बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कहिड़ा हालनि? तबियत सही आहे? ख़ुशि आहियो? अच्छा, अॼु हिकिड़ी शॉर्ट अनाउंसमेंट आहे तव्हां सां शेयर करणी। इहा CSS 2025 जो जेको इम्तिहान फेबरवरी में थींदो इन सां रिलेटेड आहे। ऐं CC 2023 जी जेका स्क्रीनिंग SPSC वरिती हुई, जंहिंमें जेकी उम्मीदवार पास थिया आहिनि उन सां रिलेटेड बि आहे। ऐं CC 2024 जो जेको हाणे हाणे फॉर्म भरिया आहिनि SPSC में, उन जो इम्तिहान बि थींदो, स्क्रीनिंग बि थींदी, त उन सां रिलेटेड आहे। हाणे तव्हांखे ख़बर हूंदी, अगरि तव्हां इन्हनि इम्तिहाननि मां गुज़रिया आहियो या इन जी तयारी करे रहिया आहियो, त CSS 2025 जेको फेबरवरी में इम्तिहान शुरू थींदो, उन में सिंधी लिटरेचर हिकिड़ो ऑप्शनल सब्जेक्ट हूंदो आहे। उन जी तव्हांखे तयारी करणी पवंदी आहे। ऐं हिकिड़ो वॾो सिलेबस आहे, ॾाढो वॾो सिलेबस आहे, जो लेंदी सिलेबस आहे, उन जी तयारी करणी हूंदी आहे। ऐं जेतिरे क़दुरु CC सिंध पब्लिक सर्विस कमीशन यानी कि PCS जेको पंहिंजी प्रोविंशियल जेका आहे सिंध वारी आहे, उन जी ॻाल्हि कजे त उन में सिंधी जनरल जेको सब्जेक्ट आहे उहो ऑप्शन कंपलसरी हूंदो आहे। यानी तव्हांखे उहो एनी हाउ माना उन जो पेपर तव्हांखे ॾियणो हूंदो आहे। उन में एसे बि हूंदो आहे, मज़मून हूंदो आहे, ग्रामर हूंदो आहे, ऐं इन जो जेको सिलेबस तव्हां ॾिठो हूंदो उहो सॼो। ऐं गॾोगॾु सिंधी लिटरेचर बि हूंदो आहे, सिंधी अदब बि हूंदो आहे। इहो वरी ऑप्शनल सब्जेक्ट आहे। त मोस्टली जेके कैंडिडेट्स इन्हनि सब्जेक्टनि जी तयारी करे रहिया आहिनि, उन्हनि जे लाइ असां हिकिड़ो ऑनलाइन सेशन शुरू करे रहिया आहियूं। मां ऐं मूंसां गॾु आहे मैडम पारस, खे मां रिक्वेस्ट कई आहे त मुंहिंजे फोरम तां, लर्न विथ इमरान मीरानी जे फोरम तां, तव्हां सां ही जेका आहे सब्जेक्ट जेके आहिनि उहे पढ़ाइनि। इन में तव्हां मैडम जो स्कोर ॾिसो, मैडम बि टॉपर्स रही आहे ऐं मुंहिंजो स्कोर बि अलहमदिल्ला ही जेको तव्हांजे साम्हूं आहे सुठो आहे। मैडम जी ॿी मां ॻाल्हि ॿुधायां त 5 दफ़ा मैडम CSS जा, यानी कि CSS ऐं इंक्लूड कयो तव्हां PCS वारो, 5 दफ़ा जेको इंग्लिश एसे जो पेपर हूंदो आहे, 5 ई दफ़ा सुठनि में 70+, 60+ ऐं 70+ में जेका आहे न उहो पास थियल आहे। यानी मैडम जी एसे ते ॾाढी कमांड आहे, गॾोगॾु ॿियनि सब्जेक्टनि ते बि। त मैडम्स बि उन जे एक्सपीरियंस मां तव्हां फ़ाइदो वठी था सघो, उन जी गाइडेंस मां तव्हां सिखी था सघो। मैडम जो जेको स्कोर रहियो उहो CSS 2022 में 75 ऐं CC 21 जेका सिंध पब्लिक सर्विस कमीशन में थी हिते, उन में 85 स्कोर हुयो। ऐं गॾोगॾु तव्हां मुंहिंजो ॾिसो, CC 21 में मुंहिंजो 85 हुयूं सिंधी में, ऐं CSS 19 में जेके आहिनि मुंहिंजूं 81 मार्क्स हुयूं। त असां पंहिंजो एक्सपीरियंस, असां पंहिंजी जेका नॉलेज आहे इन्हनि सब्जेक्टनि खे कीअं खणी हलिजे ऐं कीअं असांखे कोशिशि करणु खपे त असांजूं 70 खां घटि में घटि 70 खां मथे मार्कूं अचनि। इनशाला हिकिड़ी सुठे नमूने सां तव्हांखे तयारी कराईंदासीं अगरि तव्हां असांखे जॉइन कयो था त। ऐं गॾोगॾु कुझु अञा ॿिया जेके फीचर्स आहिनि, मां उन्हनि जी तव्हांखे थोरी ब्रीफिंग ॾियां। हाणे हिन में छा हूंदो? हिन में असांजा डेली ऑनलाइन क्लासिस हूंदा। डेली ऑनलाइन क्लासिस ज़ूम ऐप ते हूंदा। ठीकु आहे, ज़ूम ऐप ते तव्हां राति जो लाइव क्लास उहे अटेंड कंदव। अगरि तव्हांजो को क्लास मिस थो थी वञे त उन जे लाइ असां 24 कलाकनि जे लाइ, यानी कि हिकु ॾींहं जे लाइ, उन क्लास जी रिकॉर्डिंग बि प्रोवाइड कंदासीं, ताकी तव्हां उहो सभु जेको मिस थियल लेक्चर आहे उहो कवर करियो। ठीकु आहे। ऐं सिंधी लिटरेचर खे पहिरियां जेको आहे कवरिंग सिंधी लिटरेचर फस्ट फॉर CSS 2025 कैंडिडेट्स जेके आहिनि। हाणे इन में 2 सब्जेक्ट आहिनि। असां पहिरियां कहिड़ो पढ़ाईंदासीं त जेको सिंधी लिटरेचर आहे उनखे असां पहिरियां पढ़ाईंदासीं। छो त उन्हनि जो जेको आहे उहो इम्तिहान थियण वारो आहे फेबरवरी 2025 में। त जीअं असां पहिरियां सिंधी लिटरेचर खे पूरो कयूं ऐं पोइ सिंधी जनरल खे वठूं। ऐं उन खां पोइ जेका आहे कॉन्सेप्चुअल ऐं डीप अंडरस्टैंडिंग हर हिकु टॉपिक जी कराई वेंदी। राइटिंग प्रैक्टिसिस बि कराई वेंदियूं, यानी कि असां तव्हांखे थोरो लिखी बि ॾेखारींदासीं उते त कीअं जेके जवाब लिखणा आहिनि। टेक्निक्स टू इंश्योर मार्क्स अबोव 70। इहे हाणे हिकिड़ो ॾिसो, सिंधी जो जेको पेपर आहे न उहो हक़ीक़त में इहो आहे, हुनर आहे, फ़न आहे। तव्हां कहिड़े फ़न सां माना उन फ़न खे अप्लाए करे, उन आर्ट खे अप्लाए करे तव्हां सुठियूं मार्कूं खणी सघो था। इहो लिखण जो हिकिड़ो वॾो फ़न आहे। इनशाला असां कोशिशि कंदासीं त उहो जेको लिखण वारो हुनर आहे उहो तव्हांखे असां सेखारियूं। राइटिंग प्रैक्टिसिस हूंदी ऐं पर्सनलाइज़्ड फीडबैक टू ईच स्टूडेंट। जेको बि असांखे को अटैम्प्ट करे ॾेखारींदो त उनखे बि असां जेको आहे
इंडिविजुअली उनखे फीडबैक ॾिनो वेंदो। हीअ असांजो सेशन जेको आहे उहो शुरू थी रहियो आहे 21 जनवरी 2025 खां। अगरि तव्हां रजिस्टर थियण था चाहियो त मुंहिंजे हिन नंबर ते तव्हां मूंसां कॉन्टेक्ट करे था सघो। ऐं असांजो डेमो क्लास, हाणे मां तव्हां हीउ नंबर नोट कयो, अगरि तव्हां हीउ सेशन जॉइन करणु था चाहियो त हीउ नंबर आहे मुंहिंजो 033329663335। तव्हां मूंसां कॉन्टेक्ट करे हिन में शामिलु थी था सघो। ऐं असांजो जेको आहे डेमो क्लास संडे ते असांजो डेमो क्लास आहे, यानी सुभाणे यानी की घणो 19 जनवरी ते असांजो डेमो क्लास आहे। काएं वॻे? राति जो 10 बजे राति जो तव्हां मूंसां हिन नंबर ते कॉन्टेक्ट कयो, तव्हां उहो डेमो क्लास असांजो अटेंड कयो। अगरि तव्हांखे सम्झ में अचे थो असांखे जॉइन करणु घुरिजे त तव्हां लाज़मी जॉइन कजो। हीअ हिकु नंढी जेका आहे अनाउंसमेंट तव्हां सां गॾु शेयर करणी हुई। वीडियो ॾिसण जे लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़।